दरबार में पधारे हुए समस्त भक्तगण को हमारे जय सिद्धेश्वर बाबा जस गीत पार्टी, ग्राम देवपुर चौराहा देवरी, आप सभी का हार्दिक हार्दिक अभिनंदन एवं स्वागत। बोल दुर्गे मैया की जय। लाला लंगरे की जय। धनवा भगत की जय। बोल सिद्धेश्वर नाथ बाबा की जय। बघवा मा होके तैं सवार, नेवता मा चले आबे वो। बघवा मा होके तैं सवार। कोइला मैं गावों दाई, कोइला गोहरावों माता। कोइला मैं गावों दाई, तोला गोहरावों माता। सुन लेबे माता मोर पुकार, बघवा मा होके तैं सवार। नेवता मा चले आबे वो, बघवा मा होके तैं सवार। पहिले मैं सुमिरों दाई, माता सरस्वती ला वो, दूसर मा सुमिरों गणनाथ हो। दूसर मा सुमिरों गणनाथ हो। पहिले मैं सुमिरों दाई, माता सरस्वती ला वो, दूसर मा सुमिरों गणनाथ हो। दूसर मा सुमिरों गणनाथ हो। तीसर मा सुमिरों दाई ब्रह्मा अउ विष्णु ला वो। तीसर मा सुमिरों दाई ब्रह्मा अउ विष्णु ला वो। चौथे मा सुमिरों महेश हो माँ। चौथे मा सुमिरों महेश हो माँ। तीसर मा सुमिरों दाई ब्रह्मा अउ विष्णु ला वो। तीसर मा सुमिरों दाई ब्रह्मा अउ विष्णु ला वो। चौथे मा सुमिरों मैं महेश हो माँ। चौथे मा सुमिरों मैं महेश हो माँ। पाँचे मा सुमिरों दाई गाँव के देवी देवता ला। पाँचे मा सुमिरों दाई गाँव के देवी देवता ला। छठवा मा सुमिरों मैं समाज हो माँ। माता के सुमरनी ला हमन अतने में राखत हवन रागी। काबर माता के सुमरनी लगाबो त 9 दिन 9 रात म नइ सिराय रागी। त माता के सुमरनी ला अतने में राख करके रागी, हमन अगल के कथा लगाबो कहथन रागी। कति कथा ए रागी? आज त्रेता युग के कथा ए रागी। माता सीता के स्वयंवर के कथा ला रागी। आज माता रानी के दरबार म गाबो कहत हवन गा। त जेमा कोई भी प्रकार के त्रुटि हो जाथे रागी, ते माता के दरबार म आए हवय दाई दीदी भाई बहिनी संगी जहुरिया गा, सब्बो झन ले हाथ जोड़ करके बिनती करत हन रागी, हमन के गलती ला हे तन माफ कर दिही गा। बोल आदिशक्ति महामाया की। सुन लो, सुन लो, सुन लो गा जगदम्बा की कहानी। सुन लो, सुन लो, सुन लो गा जगदम्बा की कहानी। सुन लो, सुन लो, सुन लो गा जगदम्बा की कहानी। सुन लो, सुन लो, सुन लो जी जगदम्बा की कहानी। एक समय महाराज जनक हर, एक समय महाराज जनक हर, धनुष यज्ञ रचावै। सुन लो, सुन लो, सुन लो गा जगदम्बा की कहानी। सुन लो, सुन लो, सुन लो जी जगदम्बा की कहानी। सुन लो, सुन लो, सुन लो गा जगदम्बा की कहानी। सुन लो, सुन लो, सुन लो गा जगदम्बा की कहानी। त रागी, आज समय म विदेह राजा जनक जी हावे गा, अपन बेटी के बल शक्ति ला देख करके रागी, आज ओकरे अनुहार हे तन बर खोजत हे रागी। आज समय म रागी, आज अपन हृदय के बात ला रागी, आज गुरु महाराज ला सुनाहा कके गा, आज दूत ला कथे जी दूत, जा तो भाई मैं गुरु महाराज ला बुला के ले आ। त रागी आज समय म तन गा, आज दूत हावे गुरु महाराज ला हे तन बुलाए बा पहुंचे हे रागी। आज समय म सतानंद ब्राह्मण रागी, आज राजन के बुलावा ला पा करके गा, आज राज दरबार म पहुंचे हे रागी। आज गुरु महाराज ला देख करके सुंदर प्रणाम करे हे रागी। आज समय म गुरु महाराज सुंदर आशीर्वाद दे हवय। अउ दे के बाद म रागी, आज समय म सतानंद ब्राह्मण कथे कि राजन, कोन प्रकार के तैं मोला बुलाए हवस गा? एला तैं मोला बता दे। त रागी आज समय म विदेह राजा जनक जी हवय, अपन हृदय के बात ला बताथे रागी कि मोर बेटी अतके शक्तिशाली हवय कि ओकरे लिए मैं सुंदर वर चाहत हवं। त आपके आज्ञा होतिस त धनुष के यज्ञ के रचना ला रचतेंव। त आज गुरु महाराज सुंदर आदेश दे हे रागी। आज कथे कि हे राजन, त अइसे कर गा, चिट्ठी पत्रिका ला तेहा देश विदेश म भेजवा दे। त रागी आज ओ समय म दूत ला कथे, जी दूत, जा बे चिट्ठी पत्रिका ला तैं देश विदेश म हे तन भेजवा देबे। त रागी आज चिट्ठी पत्रिका ला देश विदेश के आज राजा मन पाए हावय गा। त देश विदेश के राजा मन कइसे जुड़त हे रागी? बोल आदिशक्ति महामाया की। देशा विदेशा ले बड़े बड़े राजा मन जुड़ाथे जम्मो जनकपुर, हे राजा मन जुड़ाथे जम्मो जनकपुर। ये देशा विदेशा ले बड़े बड़े राजा मन जुड़ाथे जम्मो जनकपुर, हे राजा मन जुड़ाथे जम्मो जनकपुर। हे राजा मन जुड़ाथे जम्मो जनकपुर, हे राजा मन जुड़ाथे जम्मो जनकपुर। त रागी, आज ओ समय म हे तन चिट्ठी पत्रिका ला पा करके गा, आज देश विदेश के बड़े बड़े राजा मन रागी, आज चक्रवर्ती राजा मन जुड़े हावय गा। आज ओ समय म रागी, सतानंद ब्राह्मण कथे कि राजन, मैं सुने हवं गा तोर अमरावती म आज कौशिक मुनि के साथ म दू झन कुमार घलो आए हावय। अइसे कर गा, चलो लेवा के ले आई। त रागी आज ओ समय म हे त आज विदेह राजा जनक जी अमरावती म पहुंचे हावय। आज पहुंच करके मुनि महाराज ला प्रणाम करे हावय। हे मुनि महाराज, मुनि महाराज, मैं अपन बेटी के लिए धनुष यज्ञ के रचना रचे हावं। ओ यज्ञ म आप मन के स्वागत हावय। त रागी आज स्वागत करे के बाद म सुंदर रंग मंच म लाए हावय। आज ला करके रागी, आज सतानंद ब्राह्मण कथे कि राजन, राजन, एमन ला सुंदर सिंहासन दे दे गा। दे दे गा। त रागी आज कसना सिंहासन दे हावय गा। कइसना सिंहासन हे भैया? अजी सब मंचन ते मंच एका, सुंदर विशद विशाल, मुनि समेत दो बंधु, बइठारे महिपाल। रागी आज सबले ऊंचा सिंहासन म हे तौन गा। कौन गा? आज भगवान राम मन ला बइठारे हे रागी। बइठारे हे। आज ओ समय म हे तौन रागी। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। आज विदेह राजा जनक जी हवय। हवय। सखी मन ला आदेश करे कि सीता ला भी ले आना हे। त रागी आज ओ समय म माता सीता हवय। हवय। आज रंगभूमि म हे तौन पग ला धरे हे रागी। धरे हे गा। आज माता सीता के स्वरूप ला देख करके, देख करके। आज पुरवासी जन मन के मन घलो लुब्ध हो जात हे रागी। जात हवय। त रागी आज ओ समय म सतानंद ब्राह्मण कथे कि राजन। राजन। आज देश विदेश के बड़े बड़े राजा मन जुड़ गे हवय। जुड़ गे हवय। आज जो तैं प्रण ठाने हवस, हवस। ओला ये समाज म हे तौन सुना दे। सुना दे। त रागी आज ओ समय म दूत ला कथे, अजी दूत। दूत। जा भाई, मैं जो प्रण ठाने हवंव, हाँ। ओला ये समाज म सुना दे। सुना दे। त रागी आज ओ समय म बंदी जन हवय। हवय। आज पहुंच करके आज दोनों भुजा ला उठा करके कहत हवय। का कथे भैया? सुना, सुना, सुना राजा हो। मोर राजा एक प्रण ठाने हवय, जे कोई भी ये भोलेनाथ बाबा के अजगव धनुष म जे कोई भी प्रपंच चढ़ा देत हवय, वो राजकुमारी जानकी के साथ म ओकर विवाह कर दिया जाही और साथे साथ विश्व विजयी घोषित कर दिया जाही। त रागी आज ओतका वचन ला सुने हावय गा। सुने हावय गा। आज राजा मन फिर का करत हे रागी? का करत हे? भोला आदि शक्ति महामाया की। एका एका होके, एका एका होके राजा धनुष ला उठावय गा। धनुष हा उठे नहीं तो पाय हो माँ। धनुष हा उठे नहीं तो पाय हो माँ। एका एका होके, एका एका होके राजा धनुष ला उठावय गा। धनुष हा उठे नहीं तो पाय हो माँ। धनुष हा उठे नहीं तो पाय हो माँ। धनुष हा उठे नहीं तो पाय हो माँ। त रागी, आज ओ समय म जनकपुरी म हे तौन गा, आज 14,000 राजा जुड़े हे रागी। अरे भैया। आज तेमा के 10,000 राजा आताताई राजा हवय, हवय। और 4,000 राजा धर्मात्मा राजा हे रागी। राजा रहेगा। आज जो धर्मात्मा राजा हे रागी, हग, हग, हग। आज वो धनुष के तीर म नहीं जात हवय गा। नहीं जात हे भैया। और आताताई राजा मन हवय एक एक होकर के आज धनुष ला हे तौन उठात हे रागी। उठात हे भैया। लेकिन टस से मस नहीं कर सकत हे रागी। नहीं सकत हे गुरुजी। आज ओ समय म आताताई राजा मन के आताताई दिमाग चले लगत हे रागी। चले लगत हे भैया। आज ओ समय म हे तौन कथे, अजी राजा हो। अरे हमन एक एक होकर के धनुष ला नहीं उठा सकेन त का होथे? हमन मिल के धनुष ला तोड़बो और जानकी ला लेके जाबो। लेके जाबो। त रागी आज ओ समय म आताताई राजा मन फिर का करथे गा? का करथे भैया? भोला आदि शक्ति महामाया की जय। 10,000 राजा जनकपुर म आवय, बड़े बड़े राजा जम्मो धनुष ला उठावय। 10,000 राजा जनकपुर म आवय, बड़े बड़े राजा धनुष ला उठावय। ए भारे सभा म धनुष ला उठावय। भारे सभा म धनुष ला उठावय। ए धनुष हा उठे नहीं तो पावय गा, ए मोर भैया, धनुष हा उठे नहीं तो पावय, ए मोर भैया, धनुष हा उठे नहीं तो पावय, ए मोर भैया, धनुष हा उठे नहीं तो पावय। त रागी, आज ओ समय म 10,000 राजा मिल के रागी, आज भोलेनाथ बाबा के अजगव धनुष ला उठात हावय गा। उठात हावय गा। लेकिन टस से मस नहीं होथे रागी। नहीं होथे भैया। कोन प्रकार के गा? अजी डिगई न शंभु सरासन कैसे, कामी बचन सती मन जैसे। जैसे रागी सती नारी कामी पुरुष के बात ला कान म नहीं लेवय, आज उसने आताताई राजा के बल से हे तौन भोलेनाथ बाबा के अजगव धनुष टस से मस नहीं होत हावय गा। नहीं होत हावय गा। आज ओतका ला विदेह राजा जनक जी देखे हवय और कथे, बस, यदि मैं जानतेंव, ए संसार म कोई भक्त, कोई पहलवान नहीं हे, नहीं हे। तो आज मैं अपन प्रण ला ठान करके अपन हंसी निंदा नहीं करवातेंव। नहीं करवातेंव। त रागी आज ओतका बचन ला हे तौन गा। तौन गा। आज लखन लाल जी सुने हावय। कथे कि राजन, राजन। जबान संभाल करके बात करा। बात करा। आप नहीं जानत हे का? जे समाज में यदि सूर्यवंशी कुल के छोटे से लइका भी बैठे रहिथे, वो समाज कोई भी प्रकार के अपशब्द नहीं कहय। ए जगह साक्षात मोर बड़े भैया मोर प्रभु राम बैठे हवय। यदि मोर बड़े भैया मोला आज्ञा ला दे देत हवय, तोड़ो छत्र की दंड जिमि, जो प्रताप बल नाथ, जो न करो तो प्रभु पद शपथ, कर न धरो धनु हाथ। यदि मैं इसना नहीं करेंव, भगवान राम के चरण कमल के सौगंध हवय, मैं अपन हाथ में धनुष बाण ला नहीं धरंव। त रागी आज ओतका वचन ला देखे हवय गा। आज विश्वामित्र मुनि हवय कथे, बाबू राम, बाबू राम। उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक परितापा। हे बाबू राम, उठ गा। अरे धनुष के प्रपंच चढ़ा करके विदेह राजा जनक जी की जो संताप हवय, ओला तैं मेट दे। आज भगवान मंच ले उठे हे रागी, तो कसना दिखत हावय गा। अजी उदित उदय गिरि मंच पर, रघुवर बाल पतंग, विकसे संत सरोज सब, अउ हृदय लोचन भृंग। भगवान जब सूर्य ले उठे लागी, त सूर्य के समान चमके हवय। आज जो समय में भगवान राम गुरु महाराज के आज्ञा ला पा करके कोन प्रकार के धनुष तोड़े बर चलत हवय गा? बोला आदिशक्ति महामाया की। सभा के बीच मा धनुष ला तोड़ा दे। सभा के बीच मा। आज समय में भगवान रंगमंच में चले हावे गा। आज सिंह के चला चले हे रागी। चले भैया। आज समय में पूर्वासी मन अपन अपन इष्ट देवता ला मनात हे रागी। हवय। ये धनुष हल्का हो जाए, ये धनुष ला हे तो राजकुमार तोड़ देवय। तो रागी आज समय में भगवान राम हवय। हवय। आज समय ला देखते हुए रागी, आज माँ सीता कुटी ला देखे हे रागी। ए भैया। आज माता सीता की आज व्याकुलता भारी बढ़े हावय। आज मने मन म गौरी गजानन स्वामी ला मनात हे रागी। मनात हे भैया। आज ओ समय म भगवान राम विचार करे हावय। हाँ, विचार करे। अरे समय चुक जाही त कोई पछताए ले मतलब नहीं होवय। आज लखन लाल तेला इशारा करथे, भाई लखन लाल, लखन लाल। मैं धनुष ला उठाना चाहत हवं, ब्रह्मांड ला थाम करके रखबे। रखबे। तो रागी आज ओ समय म लखन लाल हावय गा। तो लखन लखेउ रघुवंश मणि, ताकेउ हरि कोदंड, अउ पुलक गात बोले वचन, अउ चरण चाप ब्रह्मांड। रागी आज समय में लखन लाल जी हावे गा। हावे गा। आज पूरा ब्रह्मांड ला चाप करके रखे हावे। आज भगवान राम गुरु महाराज के प्रणाम करे हावे। करे हावे। भोलेनाथ बाबा के प्रणाम करे के बाद मा धनुष ला रागी आज एक हाथ में उठाए हावे गा। आज ओ समय में रागी प्रपंच चढ़ात रहिस, आज प्रपंच चढ़ाते हुए आज धनुष के दो खंड हो गए रागी। बोलो सियावर रामचंद्र की जय। तो रागी आज ओ समय में सतानंद ब्राह्मण कथे कि राजन, राजन। जे जो प्रण ठाने रहे, रहे। ओकर अनुसार से तोर बेटी हवय, राजकुमार के होगे हवय। होगे हवय। अब ऐसे कर गा, ऐसे कर। सुंदर सखी के साथ मा तोर बेटी ला कह दी, सुंदर जयमाला ला हे तोन पहिरा दिही। तो रागी आज सखी के साथ मा जयमाला पहिराए बर कोन प्रकार के चलत हवय, अब गीत और झांकी के माध्यम से आप मन के सामने प्रस्तुत हे। बोला आदिशक्ति महामाया की। वही समय मा भैया सीता अउ सखी मन जयमाला पहिरावय हो, भैया जयमाला पहिरावय हो। मैया जयमाला पहिरावय हो, मैया जयमाला पहिरावय हो। मा माता सीता भगवान राम हवे। हव, हव। आज जयमाला पहिराए बर गे हे रागी, ओ समय मा आज मुनि महाराज मन वेद मंत्र के उच्चारण करत हावे रागी। हाँ जी, हाँ जी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि समर्पयामि। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते समर्पयामि। आज समय मा सुंदर जयमाला पहिरा हे रागी, अउ माता सीता पाँव परे बर झुके हे रागी, लेकिन पाँव नहीं परत हावे रागी। काबर? आज भगवान राम जो उपकार करके आए हे रागी, आज पथरा ला नारी बना के आए हावय। आज माता सीता के मन मा हे तन मोह उत्पन्न हो गे हावय। महूँ पथरा के अंगूठी पहिरे हावंव, वो एक नारी बन जाही त बड़ा गड़बड़ हो जाही। तो रागी, आज ओ समय मा भगवान राम हावय। हावय। आज मायापति माया ला हटाए हे रागी। हटाए हे गा। अउ माता सीता सुंदर प्रणाम करे हावय। करे। आज ओ समय मा सुंदर प्रणाम करे के बाद मा यथा योग्य आसन मा हे तन सब जा करके बैठे हे रागी। बैठे भैया। आज धनुष के डंकोर ला सुन करके रागी। हाँ। आज फिर कोन पहुंचत हावे गा? कोन? बोला आदिशक्ति महामाया की। धनुष के आवाज ला परशुराम सुन के गा, दौड़त जनकपुर मा आय, हे परशुराम, दौड़त जनकपुर मा हे परशुराम, दौड़त जनकपुर मा आय, हे परशुराम, दौड़त जनकपुर मा आय। रागी, आज ओ समय मा महेंद्र पर्वत ले रागी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। आज परशुराम अपन तप ला छोड़ करके, छोड़ करके। आज धनुष के डंकोर ला सुन करके जनकपुरी मा पहुंचे हावय। पहुंचे हावय। आज पहुंचे हावय त रागी, हाँ जी, हाँ जी। आज विदेह राजा जनक जी हावय, सुंदर मुनि महाराज ला देख करके आज राजा रानी सुंदर प्रणाम करे हे रागी। प्रणाम करे हे जी। आज ओ समय मा अपन बेटी ला कथे कि बेटी सीता, ए परशुराम मुनि वो प्रणाम कर लेवा। प्रणाम कर लेवा। आज ओ समय मा सुंदर आशीर्वाद दे हे रागी, सौभाग्यवती भव। त रागी, आज ओ समय मा हे तन सखी मन सुंदर हंसे हावय। आज ओ समय मा रागी सब राजा मन अपन अपन परिचय दे हावय। आज अपन अपन पिताजी के अपन अपन राज्य ला हे तन बताए हावय। आज ओ समय मा विश्वामित्र मुनि हावय। आज विश्वामित्र मुनि का कथे रागी कि हे राम, लखन लाल, एकर नाम परशुराम ए गा, सुंदर प्रणाम कर लेवा। आज सुंदर प्रणाम करे हे रागी, आज सुंदर आशीर्वाद दे हे रागी। आज ओ समय मा समाज ला देख करके, आज समाज ला देखत रहिस त आज का देखे हे रागी? आज धनुष ला दो खंड देखे हावे गा। आज दो खंड देखे, परशुराम के गुस्सा आग बबूला होगे, कथे कि राजन, राजन, जो कोई भी हे भोलेनाथ बाबा के जो धनुष ला तोड़े हवय, ओला तैं अभी समाज ले अलग कर दे। अलग कर दे। नहीं तो जतका दुल्ले तोर राज्य हवय, ओला मैं उलट पुलट कर दिहां। त रागी, आज जमा कोई बोले के सामर्थ्य नहीं होत हावे गा। भगवान राम कहत हावय, हे स्वामी, नाथ शंभु धनु भंजन हारा, अउ होइहैं कोउ एक दास तुम्हारा। हे प्रभु, ये धनुष ला तोड़े होही वो आपके दास हे, आप आज्ञा ला करा। करा। तो भगवान परशुराम कथे कि सुन राम, जे कोई भी ये धनुष ला तोड़े हवय, वो मोर सहस्र बाहु के दुश्मन के समान हे। तो रागी, आज ओ समय मा हे तन गा, आज विश्वामित्र मने मन मा मुस्कुराय, देखत हस या अबूझ ला। अबूझ ला। अभी तक एकर नैन नी खुले हवय। आज ओ समय मा लखन लाल कथे कि मुनि महाराज, मुनि महाराज, शांत हो जावा, शांत हो जावा। काबर बहु धनु हँव तोरेंव लरकाई, अउ असुर से कभू न कीन्हा गोसाई, अउ यही धनु पर ममता के हेतु। हे मुनि महाराज, मैं जोट फूटी लइका रहें ना, तो गाड़ा गाड़ा धनुष ला तोड़ के मढ़ा दे रहें, लेकिन इसना क्रोध तो कभू नहीं करे रहा। ये जुन्ना धनुष म काबर तैं कस मोह हवय। परशुराम कथे, रे नृप बालक काल बसा, बोलत तोय न संभाल। धनु वैषम त्रिपुरारी धनु, विदित सकल संसार। वो राजा के बेटा, तैं नी जानत हस का, ए कोन धनुष ए तेला? ए भोलेनाथ बाबा के अजगव धनुष ए। धनुष। कथे। अरे तोड़े होबे बांस के खिलौना धनुष ला, अउ धनुष तोड़े हंव कहिथस। कथस। त रागी आज ओ समय म हे तेन गा। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। आज विश्वामित्र मुनि हमें शांत करवाए हे रागी। करवाए हे गा। बाबू लखन लाल शांत हो जा। हो जा। परशुराम भी शांत हो जा। भगवान राम ओ समय जल के समान वचन बोलथे रागी। कइसे बोलथे गा? हे मुनि महाराज। मुनि महाराज। अब शांत हो जावा। हो जावा। काबर मोर छोटे भाई हवय। हवय। आपके वेशभूषा ला देख करके कुछ अजगरी कर डारे हवय। कर डारे हवय। ओकर ले मैं माफी चाहत हवं। चाहत हवं। त रागी आज ओ समय म हे तो कौन? परशुराम कथे कि सुन राम, सुन। ये तोर भाई सोन कस जरूर चमकत हवय, चमकत हवय। लेकिन एकर अंदर विष भरे हे, विष। त रागी आज ओ समय म भगवान राम कथे कि हे मुनि महाराज, मुनि महाराज। मैं आप ला एक सत्य बात कहत हवं। कहत हवं। मैं अपन कुल के बड़ाई नहीं करत हवं। हमन के रघुवंशी कुल के एक नियम हवय, हवय। यदि काल भी हमन ला युद्ध के लिए ललकारथे, हमन सामने म हे तो सीना तान के जाथन, कभी भी पीठ नहीं दिखान। नहीं दिखान। लेकिन मुनि महाराज, हो। हमन ब्राह्मण देवता यदि हमन ला श्रापित कर, दंडित करत हे, करत हे। फिर भी हमन ब्राह्मण देवता के ऊपर शस्त्र नहीं उठान, ओकर चरण कमल म रहिथन, जेकर कारण से हमन अभय रहिथन। अभय रहिथन। जब परशुराम अतका सुने हावय रागी, जान डारे हावय विप्र धेनु सुर संत हित करे खातिर बर भगवान जन्म ले हावय, ए ब्राह्मण देवता के सत्कार करत हावय। हाँ जी। आज ओकर कारण से परशुराम अपन धनुष ला हे तौन दे हावय। दे हावय। आज मन के संशय ला दूर करे बर रागी, आज भगवान प्रपंच चढ़ाए हावय। प्रपंच चढ़ाए के बाद म आज बाण ला चढ़ाए हे रागी। आज ओ समय म चतुरंगी भुजा ला देखे हावय। आज भगवान राम के हृदय म भृगु लता चिन्ह ला देखे हावय। परशुराम के संशय छूटत हे रागी। हाँ जी। भगवान राम कथे कि मुनि महाराज, मुनि महाराज। ए बाण ला मैं कहाँ छोड़ंव? छोड़ा। आज कथे कि हे प्रभु, प्रभु। ए बाण ला उत्तर दिशा की ओर छोड़ देवा, मोर मन के अंधकार ला मेट देवा। आज भगवान राम उत्तर दिशा की ओर छोड़े हावय। छोड़े हावय। आज ओ समय म परशुराम सुंदर स्तुति करे हावय, करे हावय। जे स्तुति म नौ फइंत जय बोलाए हावय। बोल सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय। परशुराम महेंद्र पर्वत की ओर गे हावय। गे हावय। सदानंद ब्राह्मण कथे कि राजन, राजन। समय बीतते जात हावय। हावय। अब अइसे कर गा, कइसे का? राजा दशरथ बर हे तो चिट्ठी पत्रिका ला भेज दे, भेज दे। अउ सुंदर बराती ला सजा करके ले आही। ले आही। त रागी आज ओ समय म हे तौन गा, कौन भैया? दूत ला कथे जी दूत, दूत। जा भाई तो अयोध्यापुरी अउ तुरंत हे तो बराती ला सजा करके ले आही राजा दशरथ जी। अइसे कह के रागी आज भेजे हवय। कोन प्रकार के बरतिया आत हवय, आवा गीत अउ झांकी के माध्यम से। बोलो आदिशक्ति महामाया की। बराती आवन लागे अवधा को रानी। बराती आवन लागे अवधा को रानी। पहुँचन लागे जनकपुर होवा। पहुँचन लागे जनकपुर होवा। पहुँचन लागे जनकपुर होवा। पहुँचन लागे जनकपुर होवा। त रागी, आज अयोध्यापुरी ले हे तौन अपन गुरु वशिष्ठ के साथ म रागी, आज बंधु बांधव के साथ म रागी, आज महाधिराज राजा दशरथ जी हावय। हावय। आज बराती ला सजा करके आ हे रागी। आ हे भैया। आज बरतिया मन हावय। हावय। आज जनकपुरी म पहुंचे हावय। अउ पहुंच करके फेर का करथे रागी? का करथे? बोलो आदिशक्ति महामाया की। त रागी, हाँ भैया। आज ओ समय म हे तौन अयोध्यापुरी के बरतिया मन गा। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। आज सुंदर नाच गान करत रागी। करत भैया। आज जनकपुरी म हे तो न आज पग ला धरे हावय। धरे हावय। आज ओ समय म सतानंद ब्राह्मण कथे कि राजन। राजन। आज बरतिया मन हे हमन के पुरी म आगे हावय गा। हावय। चल भाई, ओमन के हे तन सेवा सत्कार ला कर देबो। कर देबो। आज ओ समय म परीक्षण करे बर रागी। हाँ जी, हाँ जी। आज विदेह राजा जनक जी अपन बंधु बांधव के साथ म हे। हाँ। आज राजा दशरथ जी के पास म पहुंचे हावय। हावय। आज लोक रीति के अनुसार रागी। हाँ जी, हाँ जी। आज सुंदर समधी भेंट करे हावय। करे हावय। आज समधी भेंट करे के बाद म सुंदर स्वागत करे के बाद म हाँ। आज सुंदर ला हे रागी। ला हे। ला करके हाँ जी, हाँ जी। आज उस समय म रागी सुंदर नाश्ता पानी के व्यवस्था ला करवाए हावय। हावय। आज नाश्ता पानी हो हे रागी। हाँ जी, हाँ जी। आज उस समय म सतानंद ब्राह्मण कथे कि राजन। राजन। अब गोधूली के बेला हावय, बीतते जात हावय। जात हावय। अब अइसे कर गा, राजकुमार राम जी ला हे तन बुला ले मंडप मा, अउ तोर बेटी जानकी ला सखी के साथ मा मंडप मा बुला, अउ सुंदर के तैयारी ला करबो। तो रागी आज समय मा भगवान राम आज मंडप मा पहुंचे हावय, पहुंचे हावय। अउ माता जानकी भी मंडप मा पहुंचे हे रागी। तो कोने प्रकार के आज भांवर परत हावय, आवा गीत अउ झांकी के माध्यम से बोला आदिशक्ति महामाया की। एक भांवर पर गे दाई, दुई भांवर पर गे गा वो। एक भांवर पर गे दाई, दुई भांवर पर गे गा वो। तीन भांवर पर गे, तीन भांवर पर गे, ये मोर दाई, चार भांवर पर गे, ये मोर दाई, चार भांवर पर गे। आज समय म सुंदर भांवर परे हावे गा, परे हावे भैया। आज सात भांवर परे हे रागी। हाँ जी, हाँ जी। आज समय म ब्राह्मण देवता मन सुंदर साखोच्चार करे हावय। हावय। आज समय म का का मंत्र पढ़त हे रागी। का का मंत्र? ओम अपवित्रं पवित्रमपि सर्वावस्थागतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्ष सर्वान्तरः शुचिः। ओम यज्ञेन यज्ञान्तरो मङ्गलं विश्वं मङ्गलं गुरुर्ध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरिः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं समर्पयामि। आज सुंदर मंत्र द्वारा रागी, आज दोनों कुल रीति के अनुसार रागी, आज विवाह ला करवाए हवय। करवाए हवय। आज सदानंद ब्राह्मण कथे कि राजन, राजन। आज सुंदर भांवर पर गे हवय। पर गे हवय। अइसे कर गा, जतका दूर ले तोर राज्य हवय, हवय। ओमा तैं हांका ला परवा दे। परवा आज दे। टिकावन के रसम ला हे तैं चालू करवा दे। करवा दे। आज समय म राजन कथे जी दूत, हो। जा भाई, जतका दूर ले मोर राज्य हवय, हवय। ओतना तैं आदेश कर दे, जेला जो भी टिकना हवय, वो अपन श्रद्धा पूर्वक भगवान के चरण कमल मा टिक सकत हवय। त रागी आज ओ समय म हे गा, कोन प्रकार के हांका ला परवारिस रागी? ले तो बता दे रागी। राजा जनक का जनकपुर म सीता मैया के शादी होवत हे त टिकावन परत हे हो। सही बात हे रागी, आज अइसे प्रकार के तन हांका ला परवाए रहिस गा। परवाए हवय गा। आज कोन का टिकत हे रागी, आवव गीत अउ झांकी के माध्यम से आप मन के समक्ष प्रस्तुत हे। बोला आदिशक्ति महामाया की।